सब घर वा गैस सिलेंडर हो गे हे, एमन वा चूल्हा म खाना बनवात हे, गैस सिलेंडर एक ठो लेग नहीं सके। ज्यादा साय साय मत कर बहू। सब्जी वब्जी लावे नहीं, अउ एला बना, ओला बना, कांदा ल खावा, कांदा ल फेर रांधा, अउ का करहूं? साग पान गजब महंगा हो गे हे बहू, कहीं साग नइ ए, कांदा हे, कांदा चला खा लेबो, उही ल रांध दे बहू। कहिबे त, नहीं कहिबे त, इही ला रांधहूं, कांदा दिखत हे, काला रांध डरहूं। कांदा खाहू। कका, एकन आ तो हमर घर डार का। हो गे बहू, हो गे। अउ कतेक लड़बे? ले चुप ना। अरे, बइठ गा, बइठ, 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 बइठ। बता गा, कइसे बलाए रहे? अरे, ते बोलेस ते बात सही हो गे गा। का बात सही हो गे? देखे? खाली एला नहीं, ओला नहीं खाओं कहिके कहिथस, जेला बना तेला खा ना चुपचाप। जब ते जानत हस मैं कांदा नहीं खाओं कहिके, त रात दिन कांदा कांदा बनाबे, दार भी त बना सकथस का? साले हो, तुमन साग वाग लाना नहीं, काला बनाओं मैं, कांदा ल खावा। कका आहे, साले वाले मत कहा, बहू। हव नोनी, ओइसन नहीं कहा है वो। साले शब्द ह भद्दा शब्द है नोनी, इज्जत से बात करथे वो। ते चुप रहा पापा। अबे ते पापा से का, मोर से बात कर। तोर से का बात करों बे? अरे तोर डौका ए नोनी, अपन के डौका ला साले बे नहीं कहाय नोनी। कका ह बने कहाथे नोनी। ए डोकरा, ते चुपचाप रही, अपन घर के ध्यान ला दे करते हाँ। हमन का करथन, हमन जानबो। चुप बे, इज्जत से बात करे कर, ओ गाँव के सियान ए। ए टूरा ह सही कहाथे बहू, वइसन नइ कहे बहू। ए ह कका ह हमर गाँव के सियान हरे बहू। एक घांव बलाबे तहन घेरी भेरी आथे बहू। हव नोनी, मैं बस्ती के सियान हंव नोनी, तेकर सेती मोला पूरा बस्ती के फिकर रथे नोनी। तेहा गांव सियान रहस या दुनिया सियान रहस, मोला ओकर से कोई मतलब नहीं, समझे? अबे तोला इहाँ रहना ना, सोझ बाय रहा, नहीं त भाग इहाँ ले।